धर्मर हब जय अधर्मर हब विनाश नाटी जहार वेद व्यास। नमस्कार मु भूपेंद्र आपण समस्त को स्वागत जनाऊँगी आज गोटे नुआ अध्याय को। मु बेले बेले बुझे ये जो समय चलीगला आउ आसबनी से जो मुहूर्त आम अच्छु बंचुचु ताकू टिके मीनिंगफुल बनवा आउ जी आम गहन बर्तमान अच्छा मो मनरे द्वंद्व आसिले आप मनरे द्वंद्व आसिले जो प्रतियोगी ये आस मनरे द्वंद्व आसिले प्रांजल भाव में बुझे दिखती से आम समस्त अति प्रिय महागुरु पंडित जीतू दास आपन को स्वागत जनाऊँगी। नमस्कार आउ मु अनुरोध करी जे आज आम समस्त किसी कहतु तापर आम आगेबा। जगतरनाथ जगन्नाथ महाप्रभु मोर सब दर्शक दर्शिका जेतिकी आम सिद्धार्थ टीवी को भल पाउचंती आमर ए कार्यक्रम को भल पाउचंती समस्त को मो तरफ प्रणाम एवं समस्ते भलरे थांतु ठाकुरे दया करंतु समस्तंक उपरे। पुपी भाई आज्ञा सब बेले तमे भी भलरे था मु सुनिची आज तुम देह टिके भल नहीं जानी सकाळू तुम कहूल तुम देह टी भल लगुनि सांगे सांगे भल हो मु जानी तुम सांगे सांगे ठिया पड़े तुम देह भल हो तुम उपर पूरा भगवान आशीर्वाद सब दर्शक दर्शिका समस्त कल्याण तुम उपर अच्छी तेणु तुम आगाओ आउ जो जार जार जो जहाँ दरकार ताकू जोगई दियो आ जी न पारे बागई दियो एमती कर चल दियो चालू आगो को देखा। बहुत बहुत धन्यवाद महागुरु। मंत्र तो गोटे आगेवा तापरे बागेवा पुणी जो दरकार पड़ो कौटि ना कौटि जोगेवा। बहुत बहुत धन्यवाद बहुत भल लगे। बर्तमान आम सहित 3 जन प्रतियोगी रही समस्त को पुणी थे स्वागत जन दूसरी आम ये मंच को आउ झील मुझे चाहिए आप निज परिचय टी देवे। मो ना किरण बाला बालेश्वर बालेश्वर आप कौन करती आप +3 फाइनल ईयर पाठ पढ़ुं। चलते आज अध्याय पे आपको बहुत बहुत शुभेच्छा। मैडम मुझे चाहिए आप निज परिचय आमको देदेवे। मो ना जयंती स्वाई मु जाजपुर आसी। जाजपुर आप कौन करती शिक्षकता करे। अरे वाह छुआ मन को पढ़ाती बहुत बढ़िया। मैडम मुझे चाहिए आप निज परिचय आमको देदेवे। मु आशाराणी प्रधान केशुरा देवाश्रम आसी भुवनेश्वर हाउस वाइफ वाह गृहिणी से सब अधिका काम करती मुझे समस्त को शुभेच्छा जन दूसरी आपन को भी शुभेच्छा जनाऊँ मैडम जेहेतु आज अध्याय आम सहित आप 3 जन प्रतियोगी आम सहित अच्छा महागुरु ये आम सहित अच्छा ताहले धर्मर हब जय अधर्मर हब विनाश नाटी जहार वेद व्यास। आम सहित किरण बाला मैडम जयंती मैडम और आशाराणी मैडम अच्छा आपण पुणी थे स्वागत जन दूसरी। अल्प बेस आपको नियम टी कहीदे। प्रथम महागुरु सामने गोटे काच माने बेलाटे थुआई ता भितर 3टी कॉइन अच्छी जड़े किए जीवे से कॉइन टे काढ़े जहाँ भी नंबर आसो आप सामने ये नंबर लिखाई 1 2 3 जार 1 आसो ये बसवे जार 2 आसो मझे जार 3 आसो शेष से स्थान से बसवे आ जार 1 आसो प्रथम प्रश्न मुझे पचारि माने जदि जोठी भी भूल हम उत्तर से प्रश्न चली द्वितीय जन पाखक जदि सी भी कौटी उत्तर भूल दौरान प्रश्न चली तृतीय जन पाखक समस्त प्रश्न आम पचारू कि अध्यायर प्रथम 5टी प्रश्न भितर जेकोसी गोटे प्रश्न जदि आप 3 जनकर गोटे प्रश्न जदि भूल उत्तर दौरान फिर भी आप रे कटे ना कहीं जहाँ को मुझे प्रश्न पचारि ता पर मनीष को आम ता पर पर्यायर प्रश्न आम नहीं पाखक जीव ये हूँ गोटे कथाटे आउ जदि गोटे भूल हो गला क्षमा अच्छी किंतु बुलिकी जदि 2 थर आप भूल कर 2टी उत्तर भूल दौरान विदाय नहीं कि जीवे 5टी प्रश्न पर जदि गोटे प्रश्न आप 3 जन उत्तर भूल दौरान आप 3 जन को एठू विदाय नहीं कि जीवाक पड़ो। ये हूँ अल्प बेस प्रत्येक प्रश्न में 30 सेकंड समय मिल कथा एतिकी बुझी होगला। तो मुझे प्रथमे आशाराणी मैडम आपको अनुरोध करी आसिकी से गोटे कॉइन काढ़ी मत टिके देबे। आ भितर गोटे नंबर टे अच्छी से नंबर अनुसार आप बसवे 2 तो आपण द्वितीय स्थान रे बसवे। जयंती मैडम आप गोटे कॉइन टे काढ़ंतु यही सिद्धार्थ भी लिखाई ये कॉइन भितर मुंडियाटे मारी 1 नंबर बाहरिला। तो किरण बाला मैडम आपन को तृतीय स्थान को जीवाक पड़ो आ जयंती मैडम आप प्रथम जगह बसी पारे।
ଆପଣ ଗୋଟେ କାହାକୁ ସ୍ମରଣ କଲେ ସେଇଠି ମୁଣ୍ଡିଆଟେ ମାରିଲେ ଆଉ ଆସିଲା ବି 1 ନମ୍ବର ପ୍ରଥମ ପ୍ରଶ୍ନ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ପଚାରିବି କାହାକୁ ସ୍ମରଣ କଲେ ମୋର ଇଷ୍ଟ ଦେବ ଈଶ୍ୱର ମହାଦେବ ମହାଦେବଙ୍କୁ ସବୁବେଳେ ତାଙ୍କୁ ପିଲାବେଳୁ ତାଙ୍କୁ ହିଁ ସବୁବେଳେ ଭକ୍ତି କରେ ପୂଜା କରେ ତାଙ୍କୁ ହିଁ ମାନେ ଚାଲନ୍ତୁ ବହୁତ ବଢିଆ ଆମେ ଚାହିଁବା ଯେ ଆପଣଙ୍କ ଉପରେ ତାଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦ ରହୁ ଯଦି ମୋତେ ଅନୁମତି ଦେବେ ପ୍ରଥମ ପ୍ରଶ୍ନ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ନେଇକି ଆସିବି ଆଜ୍ଞା ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ଅତି ସୁନ୍ଦର ये प्रथम प्रश्न आपंक पई प्रश्न होची पोड़ो पिठा श्री जगन्नाथंकर केउ यात्रा सह संपर्क रहिची ऑप्शन होची स्नान यात्रा गुंडीचा यात्रा बाहुड़ा यात्रा चंदन यात्रा आपंक समय आरंभ हैला बाहुड़ा यात्रा पचारिले ना कहिले कहली कहिले आज्ञा। मते लागिला पचारुचंदी बाहुड़ा यात्रा कारण मु भी उत्तर जानी नै जदी कहिबे गंठी पकेइबी आज्ञा चाहूचंदी मु गंठी पकाई एई उत्तर रे आज्ञा बाहुड़ा यात्रा रे गंठी पकेइबा आज्ञा गंठी पड़ी जाइची जदि उत्तर ठीक गंठी फिटी जीवो जदि उत्तर भूल आशा रानी मैडम को पाखु ये प्रश्न चली जीवो कोन लागुची आशा रानी मैडम ठीक अछि ठीक अछि लागुची आपण एकमत अछंती किरण बाला मैडम आपन कोन लागुची ठीक अच्छी लगुच आपन लागुची ठीक अछि बोली जेतु आपण कहले बाहुड़ा यात्रा होउची जयंती मैडम सठिक उत्तर बहुत बढ़िया गोटे थाक आप पहुँचले बहुत बहुत अभिनंदन वाह घरे किए किए अच्छा जयंती मैडम शाशु घरे शाशु शशुर स्वामी मोर गोटे छोट झील 2.5 वर्ष बाप घरे बापा बो भाई बाहर रोची सान भाई माने आपन सान सी आज्ञा बाहर माने कोठी जॉब करूची हैदराबाद रे चाकरी कर आज्ञा अच्छा अच्छा आसंती मझे मझे रे हाँ आसती सब बेले ए कोरोना समय रे तो आसिकिना सेठ रहिथिले आसीथिला से जस्ट फेब्रुआरी रे आसीथिला तापरे परे मार्च रे लॉकडाउन हो गेला आसी पेलानी तापरे पुणी नवेम्बर मास जाके आसीला अच्छा, बहुत आपण- दिन सेठी रहि गेला माने कोठी एते दिन से रहेनी अच्छा। 2 मास 3 मास भीतर से पळे आसे आ से थरो 6-7 मास पूरा रहि गेला जे समस्त बंधा ही गले गोटे गोटे जगह रे हो से स्थिति आज्ञा। परिस्थिति मु सबले को परर स्थिति माने कोरोना रो स्थिति रे हमें बंधा ही जाइतलु मझी रे आज्ञा। नहीं कि सेहि पे आज्ञा। परिस्थिति जयंती मैडम जेतु आपण अच्छा कुन्नी झियो 2.5 वर्ष 2.5 वर्ष माने ए कोरोना पूर्वरु बोधे सी आज्ञा नहीं 2019 रे जुलाई 8 रे हेतिला केते? जुलाई 8 तारीख जुलाई रे आज्ञा बहुत बढ़िया आपण विषय टी हमें जानिलु खबर एठी आम माँ जी सी भी टी गीत गाया पे भल पाती से झियो जी सी भी टी गीत गाया पे भल पाती मैडम आपण नहीं मु पढ़िबा को भल पाए सुनिबा को बहुत भल पाए केबे सार कहिचंदी आगु को केबे इच्छा कले तमे राजनीति भी जाई परिबो बोली घरे कहिचंदी राजनीति रे मोर रुचि नाही किंतु हम घरे ससुर जे से राजनीति करंती मु काहे कि हां आपण हठात हटई देले कहले मु पढिया को भल पाए सुनिया को भल पाए गाइबा को जम्मा आपण कहले सिना मु गल जिबी आमे मां को अनुरोध करिया मां आपण गीत तापर मु द्वितीय प्रश्न नै कि आसी मां आमे चाहेबो आमको समस्त दी धाड़ी शुणी दिंतु नुआ चाउल मु रांधिबि नाही लो माग नुआ खाइब माग नुआ खाइब तोलिबि नाही पदुआ फूल तोलिबि नाही पदुआ फूल पोखरी रे फुटिथिब पूजा दिन मानाइब पूजा दिन मानाइब नुआ चाउल मु रांधिबि नाही लो माग नुआ खाइब मा मोर नुआ खाइब तोलिबि नाही पदुआ फूल तोलिबि नाही पदुआ फूल पोखरी रे फुटिथिब पूजा दिन मानाइब पूजा दिन मानाइब बहुत बहुत धन्यवाद कथाटी रखिले आशा रानी मैडम बहुत भल लगिला मते टिके टिके से जो गाँ परिवेश टी जेमती सृष्टि हेगला से भलिया लागिला तो जयंती मैडम जदि मते कहिबे द्वितीय प्रश्न द्वितीय थाक पई म आपण पई नै कि आसीबी जदि आपण प्रस्तुत अछंती आज्ञा ये द्वितीय प्रश्न द्वितीय थाक पई प्रश्न होउची हनुमानंक माता अंजनांक मातांक नाम कोन ऑप्शन होउची अहल्या तारा अनुसया गार्गी आपनक समय आरंभ हला हनुमानंक माता अंजनांक मातांक नाम कौन ऑप्शन होची अहल्या तारा अनुसया गार्गी अहल्या तारा अनुसया गार्गी चलीची समय समय चलीची गोटे उत्तर अनुसया पचारे पुणी
समय सरी आसला दुईटा भितर कन्फ्यूज गंठी गंठी पड़गला आपण पुणी पच अनुसया आपण जेमती माने मते मते लागु आपण मते पचारुछन मु जानि छी जदी मु निजे दुईटा जानि ऑप्शन भितर कन्फ्यूज अच्छा किसी ऑप्शन भितर आपण द्वंद्व रे रहिले किंतु जेहेतु शेष मुहूर्त रे आपण लंबा निश्वास नहीं जानतु हठात जेहेतु आपण कहले अनुसया अनुसया रे गंठी पड़ी जाइछि जदि ठीक दुईटी थाक आपण पहुँचबे जदि भूल नियम अनुଯାयी आशाराणी मैडम को पाखु चली जीव आशाराणी मैडम कौन लगुच सठिक उत्तर देइछन्ति ना आपण पाखु आसिला बेले लगुच ମୁଁ କନଫ୍ୟୁଜ ଅଛି द्वंद्व रे अछन्ति हौ ताले द्वंद्व को नौ नहीं जेहेतु आपण कहले अनुसया काउडे मंत्र भी साथी रे चलीछि जयंती मैडम को माने कौन गुडे जयंती मैडम जेहेतु आपण कहले अनुसया अनुसया होउछि भूल उत्तर ये प्रथम भूल आपणकर आज अध्याय रे मु ये प्रश्न नियम अनुଯାयी आशाराणी मैडम आपण पाखक नहीं कि जाउछि प्रश्न आउ थरे कहि दउछि हनुमानक माता अंजनाक मातांक नाम कौन गोटे ऑप्शन कटिगला आउ तीनोटी ऑप्शन रहिला अहल्या तारा गार्गी ତାରା आपण कहले तारा गंठी पड़गला तारा रे जदि ठीक गोटे थाक आपण पहुँचबे जदि भूल एठी किरण बाला मैडम जी एठी अच्छंती कौन लगुच आपण पाखक आसुची ना सठिक उत्तर देइचंती कन्फ्यूज अछि आपण भी द्वंद्व रे अच्छंती हौ जेहेतु आपण कहले तारा आशाराणी मैडम तारा होची भूल उत्तर नियम अनुଯାयी उभयंकर गोटे गोटे भूल हो सारी वर्तमान ये प्रश्न वर्तमान चली जाऊँगी कौन सी भी मंत्र पढ़िले किरण बाला मैडम कौन मंत्र पढ़िले मंत्र किछि नाही मो सब बेले शिवं को माने बेसी माने तो स्मरण करती कौन कहले मन मने प्रभु का इच्छा जहाँ प्रभु इच्छा देखो आपण पाखु सुजोग चली आसी दुईटी ऑप्शन रहीगला प्रश्न हनुमान माता अंजना माता नाम कौन अहल्या गार्गी मात्र दुईटी ऑप्शन गार्गी अहल्या सर अहल्या ठीक मते कहले कौन हम अहल्या अनुसया भितर कन्फ्यूज हो गली अहल्या कही पलि आसला अनुसया गार्गी नुह अहल्या किंतु ठीक एटा गार्गी ठीक नुह ना अहल्या ठीक आज्ञा ताल तो तीनटा भूल हो पढ़ी जे फास्ट रू अहल्या ही मो मन को आसला जो आप ऑप्शन देले अहल्या अहल्या ठीक तापर अनुसया कन्फ्यूज हो गली भावुली मैडम कह दिए अहल्या भावुली अहल्या हेले कहते किछि गोटे कथा जे आपण माने गोटे प्रश्न जदि तीन जन जहाँ जदि आपण मन रे आसुची जदि गार्गी भूल हो जाए ताले अच्छी आपण माने पुणी सुजोग ये आर प्रश्न पड़ेब मैडम को पाखक आशाराणी मैडम को पाखक चली जीव प्रश्नटीए सेठू पुणी आरंभ करवा किंतु गोटे गोटे भूल समस्तंकर हो जाइए बुझीगला जेहेतु आपण कहले गार्गी मैडम कहते अहल्या किरण बाला मैडम आपण एमिति दो छक्की रे अच्छंती एमिति द्वंद्व रे वर्तमान अच्छंती आपंकर ठीक ना मैडम जहाँ कहते सी ठीक कोउटा ठीक किरण बाला मैडम गोटे थाक पहुँचे ना गोटे प्रश्न रे तीन जनकर भूल हम जानिबा एबे नुह वर्तमान समय गोटे ब्रेक रो नहीं जिबा छोटिया ब्रेक ब्रेक पर मु पुणी थे आप समस्त को स्वागत जनाऊँगी धर्मर हब जय अधर्मर हब विनाश नाटी जार वेद व्यास ब्रेक पूर्वर ये प्रश्न द्वितीय प्रश्न थिला आम जयंती मैडम को पाई किंतु उत्तर भूल हैला तापरे आशाराणी मैडम को उत्तर भूल हैला तापरे परे हमर किरण बाला मैडम से उत्तर देइचंदी गार्गी आ गार्गी रे गंठी पड़ी एबे पर्यंत गंठी फिटी नाही मन मन कथा किरण घरे किए किए अच्छा किरण बाला मैडम घरे बापा माँ सान भाई सान भौणी आउ जेजेमा दादा खोड़ी मिसिकी रोचंदी प्राय ना अलगा हो जाइए किंतु समस्ते अच्छे परिवार पाखापाखि चलते बहुत बढ़िया जेहेतु आपण कहले गार्गी गार्गी होची मैडम एकमत नहांती जयंती मैडम कहउचंदी अहल्या होची सठिक सठिक उत्तर होची अहल्या गार्गी होची भूल उत्तर नियम अनुଯାयी
ये जेहेतु 5टी प्रश्न भितर रही से आपण मैंने विदाय नौ ना तो गोटे प्रश्न रे 3 जन आपण मैंने भूल उत्तर देइचंती मु आर प्रश्न आसीबो आशाराणी मैडम आपण पाखरु किंतु ता पूर्वरु एई प्रश्न को नेकी महागुरु पाखक जीवा तापर मु आपण पाखक प्रश्न नेकी आसीबी महागुरु कोन कहिबे थरे थरे जीवदान सब पाई गले हमर 5टा प्रश्न भितर जदि 3 जनकर भूल हुए ताले किछ असुविधा नहीं आउ थरे सुजोग मिली परिबो हम नियम नहीं सेटा तेणुक आमर 5टा प्रश्न है पर्यंत तेणुक जीवदान थर थर पाईगले किसी असुविधा ना अहल्याकर कन्या होउचंती अंजना जे कि हनुमान तुम जानी यहाँ पढ़ी जी पढ़ी तो अहल्या न कही अनुसूया कहीं कहल अहल्या कही था बट अनुसूया पढ़े आसला केमती अहल्याकर झी अंजना जो अंजना होउचंती हनुमान माँ एवं अहल्याकर आउ जोड़िए पुओ भी अछंती जड़े सूर्यंक आड़ू जड़े इंद्रंक आड़ू किए इंद्रंक पुओ हेले बाली एवं सूर्यंक पुओ हेले सुग्रीव ठीक ना भूल माँ बाली सुग्रीव 2 जन जाक मध्य ये अहल्याकर संतान अहल्याक रूपरे मुग्ध हो सूर्य एवं इंद्रंकर रेतस्खलित हैला एवं जनक रेत पड़ला बाଳରେ सेठू जन्म हैला जो पुओटी ता ना हैला बाली जनक रेत पड़ला ग्रीबारे जन्म हैला जो पुओटी ता ना हैला सुग्रीव ये रामायण कथा अहल्याक झी हेले अंजना अंजना होउचंती हनुमानकर माँ यह संपूर्ण सत्य वाह बहुत बहुत धन्यवाद महागुरु अति सुंदर भाव कथाटा आम समस्त को बुझेले जेहेतु गोटे प्रश्न जेहेतु प्रश्नटा आपण जयंती मैडम 3 जन उत्तर भूल देले तो एबे ता परवर्ती प्रश्न आशाराणी मैडम ये आपन प्रथम थाकर प्रश्न हब जदि मते कहिबे प्रश्न आपण पाखक नहीं कि आसबे बहुत बढ़िया ये प्रथम थाकर प्रश्न आशाराणी मैडम प्रश्न होउची राधांकर स्वामींकर नाम कौन ऑप्शन होउची बासुसेन चंद्रसेना गोवर्धन श्रीनंद आपन समय आरंभ हला एबे कोंतु चंद्रसेना आपण कहिले चंद्रसेना जदि कहिबे गंठी पकेबी चाहिले उत्तर बदली परिबे गंठी पकेबी हौ गंठी पड़ी गला आपण मते एम चाहिचंती मु जानि पने आपण हां कहउचंती कि नाही जदि ये उत्तर ठीक गोटे थाको आपण पहुँचबे जदि भूल आपण को द्वितीय भूल हो जिवो ये प्रश्न चली जिवो किरण बाला मैडम को पाखक जेहेतु आपण कहिले चंद्रसेना चंद्रसेना होची कौन गोटे जयंती मैडम आपण कहिले गोटे ठीक उत्तर ना कोटे ठीक उत्तर चंद्रसेना ना नाई जयंती मैडम आशाराणी मैडम चंद्रसेना होची सठिक उत्तर बहुत बढ़िया बहुत बहुत अभिनंदन आपन को गोटे ताको आपण पहुँचले ए कथा को नहीं टिके महागुरु को पाखक जीवा तापर प्रश्न नहीं आपण पाखक आसीबी महागुरु कौन कहिबे चंद्रसेना राधांकर स्वामी ताको समस्त जानती एटा माने आपण प्रश्न पचारिया पूर्व से माँ तांकर उत्तर दे देले चंद्रसेना समस्त जानती किंतु जानती जे ता भीतर आ गोटे कथा अछि गोटे व्रत बही रे मु देखिथिली लेखाई छी सेठी ये चंद्रसेना किए ये काहे राधा स्वामी हेले राधा होचंते माँ सीता रूपा माँ लक्ष्मी स्वरूपा होचंते माँ राधा राधे राधे गाए जा श्याम को मनाए जा ये राधा होचंते लक्ष्मी स्वरूपा गोपी भाई आज्ञा जेते बेले माँ सीता रोषेई करिके खाइबा को दियंती निजे परसंती गोटे व्रत बही रे अछि ए कथा सेतबेले सब भालु माकड़ माने बसिकी खाउचंती हनुमान मध्य बसिकी खाउची सब शुणिथिबो माँ माने तमे ए कथा जो हनुमान खाऊची हनुमान खाइला बेले सीता को एक लय अनेक अच्छी एवं अनेक रही भावुचे मने मने कि स्वादिष्ट खाद्य अन्नपूर्णा माँ हाथ रंधा कि स्वादिष्ट खाद्य ये खाद्यटा मत सबुदिन मिलता नहीं ना कि सबुदिन मिलता खाद्य टी एमती मन मन भावुं भगवान राम अनेदेले मन कथा बुझिले अंतर्जामी अंतर कथा बुझिले कहले हनुमान ए जन्म जी खाऊच खा आसंता जन्म तुम पूर्ण प्राण रे उपभोग कर माँ हाथ परसा खाद्य कहला केमती ना आसंता जन्म रे सीता लक्ष्मी स्वरूपा सी हे राधा एवं तमे तांको स्वामी हेकि अवतीर्ण हबो एवं तम ना हबो चंद्रसेना स्वामी स्त्री हिसाब रे रहिबो सिना किंतु स्वामी स्त्री रो संपर्क किछि नाही खाली तांको हाथ रंधा खाइबा को तमे रहिबो मार हाथ परसा पुओ हिसाब रे तमे खाइबो ये हनुमान हेले चंद्रसेना लक्ष्मी स्वरूपिणी राधा आ सी सीता स्वरूपिणी माँ लक्ष्मी स्वरूपिणी सी हेले राधा एवं हनुमान तांका हाथ रंधा खाइले ए गुटे व्रत बही रे मध्ये ए कथा थिला संपूर्ण सत्य
बहुत बहुत धन्यवाद महागुरु अति सुंदर भाव कथा आम समस्त को बुझेले आशाराणी मैडम को पाखे बर्तमान सुजोग रही किंतु ये आमर किरण बाला मैडम जी माने जहाँ अल्प बेसी मु बुझी गीत मु चाहिए गीतटे हो तापर प्रश्न एड़ को जीवा आम समस्त गोटे सुंदर गीतटे शुणी दियन मु काहे की जीविलो आउ कौ धाम मु काहे की जीविलो आउ कौ धाम मो कंठरे मो गीतरे मो मनरे मो प्राणरे शिव नाम शिव नाम शिव नाम शिव नाम मु काहे की जीविलो कौ धाम मु काहे की जीविलो कौ धाम मो कंठरे मो गीतरे मो मनरे मो प्राणरे शिव नाम शिव नाम शिव नाम शिव नाम शिव एका सत्य शिव हे सुंदर शिव नाम मो कंठरे मो गीतरे मो प्राणरे मो मनरे शिव नाम शिव नाम। এই গীতটি ঝিও তুমি এবে এই যে আম সিদ্ধার্থ টিভি রে যে জাগর রজা এবে দৌথলা এবে দেখতুল না আজ্ঞা নমিতা ম্যাডাম এই গীতটি গাইছন না আজ্ঞা মু কাহিকি জীবিল কেউ ধাম মু কাহিকি জীবিল কেউ ধাম নমিতা ম্যাডাম গাইছেন এই গীত এই গীত মু পুরা নিজে কাম করুলি সেটি মু কহুলি আর সে মু সেটি পুপি ভাই পার্ট করুলি তাঙ্ক পার্টটা মু হেটি করুলি নমিতা ম্যাডাম গাউଥିଲେ মু সেইথিপাই কইলি জাগর রজা দেখিଥିଲେ কি এবে সিদ্ধার্থ টিভি রে আজ্ঞা হ্যাঁ শোনা ঝিও মা চলো माने महागुरु जहाँ कहले जो पार्ट कथाटे मु वर्तमान महागुरु जहाँ जागर राजा करुले मुझे पार्टा ये करुच्ची किंतु बहुत बढ़िया झील आठी महागुरु उभय नमिता मैडम कर जो गीतटे कथाटी शिव आड़ को जाऊँगी तो मु प्रश्न भी जदि मते कहे कारण प्रश्नटा ये अच्छी आशाराणी मैडम आपण पाखक आपण द्वितीय थाक द्वितीय प्रश्न आपण जदि मते कहे प्रश्न पचारि हाँ पचार बहुत सुंदर प्रश्न होची शिवंक जटारू गंगा को मुक्त करिबा पाई किए तपस्या करिथिले ऑप्शन होची गणेश शिवगण भगीरथ महाकाल आपन समय आरंभ हैला एबे कोंतो भगीरथ जदि कहिबे मु गंठी पकेबे शेष निष्पत्ति भाभी चिंती उत्तर देइचंती हाँ गंठी पकेबी आपण कहले भगीरथ भगीरथ रे गंठी पड़ी जाइची जदि ठीक दुईटी थाक आपण पहुंची जिवे जदि भूल नियम अनुଯାयी ये प्रश्न चली जीव किरण बाला मैडम को पाखकू किंतु जदि भूल हेई गला आशाराणी मैडम ये आपन द्वितीय भूल हेई जीव मु सेहि बारंबार पचारुथली भाभी चिंती उत्तर देइचंती तो हाँ हाँ गंठी पड़ी जाइची वर्तमान आउ किछि हमें करि परिबानी कोन लागुछि किरण बाला मैडम आपण पाखकू आसुची ना मैडम कर उत्तर ठीक नहीं मु जेते जानिछि भगीरथ जेतेबेले दीति जाए कि कहिले कि तांको तमे तपस्या कर से जे तपस्या कले भगीरथ से तो सेतेबेले होछि गंगा माता आसिले धराधाम को शिव तांको जटारे धारण कले एटा भगीरथ हबनी मते प्राय लागुछि हबनी देखो एकमत नाहांती सी कोटा ठीक उत्तर देइचंदी भगीरथ भगीरथ ठीक ना नहीं दुईटी थाक पहुँचुंट ना विदाय नौ कारण दुईटी भूल हो जदि उत्तर भूल आपन उत्तर रे मैडम एकमत नाहांती ठीक देइचंती ना विदाय नौ आमे जानिबा वर्तमान नुह कारण वर्तमान समय जाइए गोटे ब्रेक रो केही कुआडे जातु नहीं भारी सुंदर परिस्थिति ए मंच रे नहीं जिबा छुटिया ब्रेक ब्रेक पर मु पुणी थर आपण समस्त को स्वागत जनाऊँगी धर्मर हब जय अधर्मर हब विनाश नाटी जहार वेद व्यास आज्ञा जो स्थिति ब्रेक पूर्व ये तैयारी होती आशाराणी मैडम को पई द्वितीय थाकर प्रश्न थिला आउ प्रश्न थिला शिवंक जटारू गंगा को मुक्त करिबा पई किए तपस्या करिथिले गणेश शिवगण भगीरथ महाकाल उत्तर देइचंदी भगीरथ आशाराणी मैडम एकमत नाहांती किरण बाला मैडम जड़े रहिले मु तांको टिके तांको मतटा भी नहीं जाए जयंती मैडम कौन लगुच भी द्वंद्व अच्छी चलतु समस्ते द्वंद्व आम अच्छे
କିନ୍ତୁ ଆଶାରାଣୀ ମ୍ୟାଡ଼ାମ ବହୁତ ଜଲ୍ଦି ଉତ୍ତର ଦେଇଥିଲେ। ଆପଣ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱରେ ଅଛନ୍ତି ନା ଆତ୍ମବିଶ୍ୱାସରେ ଉତ୍ତର ଦେଇଥିଲେ? ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱରେ ନାହିଁ। ତାମାନେ ଆପଣ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ଜାଣିଛନ୍ତି ଇଏ ଠିକ୍ ଇଏ ତ ହଁ ନାହିଁ। ଆଶାରାଣୀ ମ୍ୟାଡ଼ାମ ଆପଣଙ୍କ ହସଟି ଭାରି ବଢ଼ିଆ। ଆପଣ ସବୁବେଳେ ହସନ୍ତି ନା? ପ୍ରାୟ ମାନେ ହସୁଥିବେ, ରାଗୁ ନଥିବେ ବୋଧେ। ମତେ ଲାଗୁନି ଆପଣଙ୍କ ମନ ଆପଣଙ୍କ ଭିତରେ ରାଗଟି କେବେ ଆସୁଥିବ। ଆସେ ରାଗ? ରାଗେନି କେବେ। କେବେ ରାଗନ୍ତିନି? ଘରେ କିଏ କିଏ ଅଛନ୍ତି? ବାପା ତ ଜଏଣ୍ଟ ଫ୍ୟାମିଲି, ବାପା ଦାଦା 3 ଜଣ, ଖୋଡ଼ି ବୋଉ ଅଛି 102 ବର୍ଷ ହେଲାଣି। 102? ଆଉ ଶାଶୁ ଘରେ ସ୍ୱାମୀ, ମୁଁ, ମୋ ପୁଅ, ବୋଉ, ନାତି ନାତୁଣୀ, ଆରେ ବା, ଝିଅ 2 ଜଣ ବାହା ହେଇଯାଇଛନ୍ତି। ଚାଲନ୍ତୁ ଆମେ ଆସିଯିବା ଆପଣଙ୍କ ଉତ୍ତରକୁ। ମୁଁ ଚାହିଁବି ପ୍ରଭୁ ଆପଣଙ୍କୁ ସବୁବେଳେ ଏମିତି ମୁଖରେ ହସଟି ରଖିଥାନ୍ତୁ, ଆଉ ଆପଣଙ୍କ ପରିବାର ସବୁବେଳେ ଖୁସିରେ ରୁହନ୍ତୁ। ଆପଣ ଯେହେତୁ କହିଲେ ଭଗୀରଥ, କିରଣବାଳା ମ୍ୟାଡ଼ାମ ଏକମତ ନାହାନ୍ତି, ଜୟନ୍ତୀ ମ୍ୟାଡ଼ାମ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱରେ ବା କିଛି କହିନାହାନ୍ତି, ମତ ଦେଇନାହାନ୍ତି। ଭଗୀରଥ ହେଉଛି ଆଶାରାଣୀ ମ୍ୟାଡ଼ାମ। ସଠିକ ଉତ୍ତର। ବହୁତ ବହୁତ ଅଭିନନ୍ଦନ। ମନେ ସ୍ମରଣ ବି କଲେ, କାହା ଗୋଟେ ଧନ୍ୟବାଦ ବି ଦେଲେ, 2ଟି ଥାକ ପହଞ୍ଚିଗଲେ। ଏଇ କଥାକୁ ନେଇ ଟିକେ ମହାଗୁରୁଙ୍କ ପାଖକୁ ଯିବା, ତାପରେ ତୃତୀୟ ପ୍ରଶ୍ନ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ମୁଁ ନେଇକି ଆସିବି। ମା କ'ଣ କହୁଥିଲୁ ମା? ମୁଁ ଗୋଟେ ସିରିଏଲରେ ଦେଖିଥିଲି କି ଦିତିଙ୍କର ଯୋଜନା ଅନୁସାରେ ଭଗୀରଥ ତପସ୍ୟା କରିକି ଗଙ୍ଗାକୁ ଧରାଧାମକୁ ଆଣିଲେ ତାଙ୍କର ପୂର୍ବଜମାନଙ୍କୁ ମୁକ୍ତି ଦେବା ପାଇଁ। ସେତେବେଳେ ଶିବ ମହାଦେବ ତାଙ୍କୁ ହେଉଛି ଜଟାରେ ଧାରଣ କଲେ। ପାର୍ବତୀ ଦେବୀ କହିଲେ କି ଆପଣ ତାଙ୍କୁ ଏବେ ଜଟାରେ ଧାରଣ କରିବା ସମୟ ଆସିଯାଇଛି। ଜଟାରୁ କିଏ ବାହାର କଲା? ଆମ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି ଶିବଙ୍କ। ହଁ ମା କୁହ ମା। ଜଟାରୁ ମୁକୁଳିବା ପାଇଁ ଭଗୀରଥ ଇଏ କଲେ ନା। ଶିବ ସିନା ଜଟାରେ ରହିଲେ ଗଙ୍ଗା, ଗଙ୍ଗା କେମିତି ଓ ସେ ଝିଅ ସେଇଠି ବୁଝିପାରୁନି। ମୋ ମା ଶୁଣ, ଯେତେବେଳେ ଗଙ୍ଗା ହେଲା ସ୍ୱର୍ଗର, ସ୍ୱର୍ଗରେ ଗଙ୍ଗାଙ୍କର ନାଁ ଥିଲା ମନ୍ଦାକିନୀ। ସ୍ୱର୍ଗରେ ଗଙ୍ଗାର ନାଁ ମନ୍ଦାକିନୀ। ଗୋଟେ ଶ୍ଲୋକ କହୁଛି, ଗଙ୍ଗେ ଗଙ୍ଗେ ତିଓ ପ୍ରିୟା ಯೋಜನಾ ರಾಂಗ ಸತೈರಪಿ ಮುಚ್ಯತೆ ಸರ್ವ ಪಾಪೇಭ್ಯೋ ವಿಷ್ಣು ಲೋಕ ಸಗಚ್ಚತಿ। ଗଙ୍ଗା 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 ଏ ନାଁଟା ଯଦି 1000 ଯୋଜନ ଦୂରରେ ଖାଲି କେହି ଗଙ୍ଗା ନାଁଟାକୁ ଉଚ୍ଚାରଣ କରେ ତା ପାପ ଧୋଇଯାଏ। ଗଙ୍ଗା ଦର୍ଶନ ନ କରୁ, ଗଙ୍ଗାରେ ସ୍ନାନ ନ କରୁ, ଏତେ ପୁଣ୍ୟବତୀ ହେଉଛି ଗଙ୍ଗା। ଗଙ୍ଗା ମା ଆସିଲେ ସଗର ବଂଶ ଉଦ୍ଧାର ପାଇବ। ସଗର ଚେଷ୍ଟା କଲେ ଗଙ୍ଗା ମାକୁ ଆଣିପାରିଲେନି, ତାଙ୍କ ପୁଅ ଚେଷ୍ଟା କଲେ ଆଣିପାରିଲେନି, ତାଙ୍କ ପୁଅ ହେଉଛନ୍ତି ଅସମଞ୍ଜ, ସିଏ ଚେଷ୍ଟା କଲେ ଆଣିପାରିଲେନି, ଦିଲ୍ଲୀପ ଚେଷ୍ଟା କଲେ ଆଣିପାରିଲେନି। ଶେଷରେ ଭଗୀରଥ ତାଙ୍କ ବଂଶର କୂଳ ପ୍ରଦୀପ। ଗଙ୍ଗା ମାଙ୍କୁ ପ୍ରାର୍ଥନା କଲେ, ଗଙ୍ଗା ମା ଆସିଲେ। ଯଦି କହିଲେ ମୁଁ ଯୋଉ ସ୍ୱର୍ଗରୁ ପଡ଼ିବି ନା, ଯଦି ପଡ଼ିବି ମୁଁ ତ ଯୋଉ ଜାଗାରେ ପଡ଼ିବି ସେଟା ପାତାଳ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଗର୍ତ୍ତ ହେଇଯିବ, ମୋ ଧାରାର ବେଗକୁ ସମ୍ଭାଳିବ କିଏ? ଶିବଶଙ୍କର ଠିଆ ହେଇଥିଲା, କହିଲା ଆ ନା ମୁଁ ଅଛି, କେଡ଼େ ଜୋରେ ତୁ ଧାରା ଦେଇପାରୁଛୁ, ଆ। ଜଟା ଖୋଲିଦେଲେ, ଆ ଗଙ୍ଗା ମା ପଡ଼ିଲେ ଜଟାରେ। ଆଉ ଜଟାରେ ପଡ଼ିବା ପରେ ଜଟା ଭିତରେ ସିଏ ଲୀନ ହେଇଗଲେ, ରହିଗଲେ ଶିବଙ୍କ ଜଟା ଭିତରେ, ଆଉ ବାହାରିଲେନି। ରହିବା ପରେ ଗଙ୍ଗାଙ୍କର ଆଉ ଗୋଟେ ନାଁ ସେଇଠି ହେଲା, ସେ ନାଁ କ'ଣ? ଜଟା ଶଙ୍କରୀ। ଗଙ୍ଗା ମାଙ୍କର ସେଇଠି ହେଲା ନା, ଜଟା ଭିତରେ ରହିବା ପରେ ଜଟା ଶଙ୍କରୀ। ଜଟାରୁ ବାହାରିବେ କେମିତି? ଭଗୀରଥ ପୁଣି ତପସ୍ୟା କଲା ଶିବ ଶଙ୍କରକୁ। କ'ଣ କହିଲା? ପ୍ରଭୁ ମୀଶ ମନୀଷ ଶେଷ ଗୁଣମ୍ ଗୁଣହୀନ ମହିଷ ଗଳାଭରଣମ୍ ରଣ ନିର୍ଜିତ ଦୁର୍ଜୟ ଦତ୍ୟପୁରମ୍ ପ୍ରଣମାମି ଶିବମ୍ ଶିବ କଳ୍ପତରୁ। ପ୍ରଭୁ ଗଙ୍ଗା ମାଙ୍କୁ ଦିଅ। ଭଗବାନ ଶିବ ଶଙ୍କର ଜଟା ଭିତରୁ ଗଙ୍ଗା ମାଙ୍କୁ ବାହାର କରିଦେଲେ। ତାପରେ ଗଙ୍ଗା ମା ବହିକି ଗଲେ, ଜହ୍ନୁ ମୁନିଙ୍କର ଆଶ୍ରମ ଭସେଇ ନେଲେ, ତାଙ୍କୁ ଜହ୍ନୁ ମୁନି ତାଙ୍କୁ ପିଇ ଦେଲେ, ଜାନୁ ବାଟେ ବାହାର କରିଦେଲେ, କେହି କେହି କହିଲେ କାନ ବାଟେ ବାହାର କଲେ। ଜହ୍ନୁ ମୁନି ପାନ କରିଥିବାରୁ ତାଙ୍କ ନାଁ ହେଲା ପୁଣି ଜାହ୍ନବୀ। ଇଏ ହେଲା ଗଙ୍ଗାଙ୍କର ନାଁ। ଏବଂ ଜଟାରେ ଥିବା ବେଳେ ଭଗୀରଥ ହିଁ ତପସ୍ୟା କରି ଶିବଙ୍କ ଜଟାରୁ ଗଙ୍ଗା ମାଙ୍କୁ ବାହାର କରିଥିଲେ। ଏହା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସତ୍ୟ। ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ମହାଗୁରୁ, ଅତି ସୁନ୍ଦର ଭାବରେ କଥାଟା ବୁଝେଇଲେ। ମୁଁ ଭାବୁଛି ଏଇଠି ଆମ କିରଣବାଳା ମ୍ୟାଡ଼ାମଙ୍କ ମନ ଭିତରେ ଯେଉଁ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱଟା ଥିବ ସେ ଦୂରେଇ ଯାଇଥିବ। ଆଜ୍ଞା। ବର୍ତ୍ତମାନ ସୁଯୋଗ ଆଶାରାଣୀ ମ୍ୟାଡ଼ାମଙ୍କ ପାଖରେ। ଯଦି ମୋତେ କହିବେ ତୃତୀୟ ପ୍ରଶ୍ନ, ଆଉ ଏଇ ପ୍ରଶ୍ନର ଯଦି ଆପଣ ସଠିକ ଉତ୍ତର ଦେଉଛନ୍ତି, ଆମ ଓଡ଼ିଆ ଭାଗବତର ଏ ପୁସ୍ତକ ସିଦ୍ଧାର୍ଥ ପରିବାର ତରଫରୁ ଆପଣଙ୍କୁ ଭେଟି ହିସାବରେ ମିଳିବ। ଇଏ ତୃତୀୟ ପ୍ରଶ୍ନ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ। ପ୍ରଶ୍ନ ହେଉଛି ଭଗବାନ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର ରଥର ନାମ କ'ଣ? ଅପସନ୍ ହେଉଛି ବରୁଣ, ଅରୁଣ, ସପ୍ତାଶ୍ୱ, ଅଗ୍ନି। ଆପଣଙ୍କ ସମୟ ଆରମ୍ଭ ହେଲା। ଅରୁଣ। ଯଦି କହିବେ ଗଣ୍ଠି ପକେଇବି, ଚାହିଁଲେ ଆପଣ ଉତ୍ତର ବଦଳେଇ ପାରିବେ।
ବରୁଣ ଅରୁଣ ଆଉ ଭଗବାନ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର ରଥର ନାମ କ'ଣ? ବରୁଣ, ଅରୁଣ, ସପ୍ତାଶ୍ୱ, ଅଗ୍ନି। ଅରୁ ଅରୁଣ। ଅରୁଣ ଶେଷ ନିଷ୍ପତ୍ତି। ଗଣ୍ଠି ପକେଇବି। କନଫ୍ୟୁଜ ଅଛି ଆଜ୍ଞା? କନଫ୍ୟୁଜ ଅଛି। ହଉ, ସମୟ ସରି ଆସୁଥିଲା। ଆଉ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱରେ ଅଛନ୍ତି। ଆଉ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱରେ କ'ଣ? ଆପଣ କହିଲେ ଅରୁଣ ନା ବରୁଣ? ଅରୁଣରେ ଅରୁଣ। ଅରୁଣରେ ଗଣ୍ଠି ପଡ଼ିଛି। ଯଦି ଠିକ୍, ଏଠୁ ନିହାତି ଆପଣ କମ୍ ସେ କମ୍ ଓଡ଼ିଆ ଭାଗବତର এই ପୁସ୍ତକ ସିଦ୍ଧାର୍ଥ ପରିବାର ତରଫରୁ ଭେଟି ହିସାବରେ ଆପଣ ନିହାତି ନେଇକି ଯିବେ। ଯଦି ଭୁଲ ନିୟମରେ ଆମେ ବନ୍ଧା ନିୟମ ଅନୁଯାୟୀ କିରଣ ବାଳା ମ୍ୟାଡ଼ାମ୍ ଯିଏ ଆମ ସେଇ ପୁସ୍ତକକୁ ଭାରି ଗମ୍ଭୀର ଭାବରେ ସେ ଅନେଇଥିଲେ ଏ ପ୍ରଶ୍ନ ତାଙ୍କ ପାଖକୁ ଚାଲିଯିବ। କ'ଣ ଲାଗୁଛି କିରଣ ବାଳା ମ୍ୟାଡ଼ାମ୍? ଏ ପ୍ରଶ୍ନ ଆପଣଙ୍କ ପାଖକୁ ଆସିଲା ଭଳିଆ ଲାଗୁଛି? ନା ଠିକ୍ ଅଛି। ଆଚ୍ଛା, ଆପଣଙ୍କୁ ଲାଗୁଛି ଠିକ୍ ଅଛି। ହଉ, ଦେଖିଦେବା। ଆପଣଙ୍କ ଉତ୍ତରରେ ଏକମତ ଅଛନ୍ତି? ଟିକେ ମନ ଉଣା କରି ଜୟନ୍ତୀ ମ୍ୟାଡ଼ାମ୍ ବସିଛନ୍ତି। ନାଇଁ ସାର୍। ନାଇଁ, ନା। ତାମାନେ ଏଇଟା ଭୁଲ ଉତ୍ତର। ନା ମୁଁ ବି କନଫ୍ୟୁଜ ଅଛି। ଆଚ୍ଛା, ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱରେ ଅଛନ୍ତି। ଠିକ୍ ଅଛି। ଯୋଉଠି ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ଆସିଯାଏ ମୁଁ ଆଉ ସେଇ ଆଡ଼କୁ ବେଶୀ ଆଉ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱକୁ ନିଏନି। ଆଶାରାଣୀ ମ୍ୟାଡ଼ାମ୍, ଆପଣ କହିଲେ ଅରୁଣ। ଅରୁଣ ହେଉଛି ସଠିକ ଉତ୍ତର। ବହୁତ ବଢ଼ିଆ। ଏଇଠୁ ଆପଣ ବୟସ ସିନା 65 ବର୍ଷ ହେଲାଣି, ମନ କିନ୍ତୁ 15ରେ ଅଛି। ସେଇଟା ଦରକାର, ସେଇଟା ଦରକାର। ମୁଁ ଏଇଠି କହିବି ଆଶାରାଣୀ ମ୍ୟାଡ଼ାମ୍, ମାନେ ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କୁ କୁହେ, କେତେ ରାତି ରାତି ଅନିଦ୍ରା ହେଇକି ପଢୁଛି ନା। ପଢ଼ୁଛନ୍ତି? ଚାଲନ୍ତୁ, ମାନେ ଆପଣଙ୍କୁ ଲାଗୁଛି ଠାକୁର କଥା ଶୁଣିଲେ ବର୍ତ୍ତମାନ ଏଇଠୁ ଆପଣ ହଁ, ନିଶ୍ଚୟ ନିଶ୍ଚୟ। ହେଁ? ଭାରି ମନ ମୋର। ମୁଁ ବହୁତ ଚେଷ୍ଟା କରି କରି ରହିବି। ବହୁତ ବଢ଼ିଆ। ଆପଣ କୋଉ ଗୋଟେ ବଡ଼ କଥାଟେ କହିଦେଲେ। 65 ବୟସ ମୋର, ମନ କିନ୍ତୁ 15। ହଁ, ସତ କଥା। ତମ ଭଳି ଯଦି ସମସ୍ତେ ଭାବନ୍ତେ ନା କେତେ ଭଲ ହୁଅନ୍ତା କହିଲ। ଆମେ କିଛି ଲୋକ ଅଛନ୍ତି ବୁଢା ନ ହଉଣୁ ସେମାନେ ଭାବୁଛନ୍ତି ମନେ ମନେ ନିଜକୁ ବୁଢା। ହଁ, ନାଇଁ ନାଇଁ, ମନ ଯଦି ବୁଢା ହେଇଯିବ 22 ବର୍ଷର ଟୋକାଟା ବି ବୁଢା ହେଇଯିବ। ତେଣୁକରି ମନ ରୂପକ ଘୋଡାକୁ ଲଗାମ ଦେଇ ଆରାମରେ ଚଲାଅ। ବୟସ 65 କ'ଣ 95 ହଉ, ମୋ ମନ ତ ଠିକ ଅଛି ନା 15। ଧନ୍ୟବାଦ ମା। ମା ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ତମକୁ। ଠିକ ଅଛି। ସବୁବେଳେ କୁହନ୍ତି ବୟସଟା ଏଇ ମସ୍ତି କରେ, ମାନେ ଏଇଠି ରହିଛି, ମନ ଭିତରେ ରହିଛି। ଯଦି ଆମେ ଭାବିଲେ ଆମେ ବୟସ୍କ, ଯେମିତି ମହାଗୁରୁ କହିଲେ, ବହୁତ ବଢ଼ିଆ ଲାଗିଲା। ବାବୁଙ୍କର ତ ବ୍ୟାଙ୍କ ଚାକିରି, ଯୋଉ ସମସ୍ୟା ଜାଣିଥିବେ। ତା ଭିତରେ ବେଳ ବାହାର କରିକି ଯିଏ ଯୋଉଠି ଟିକେ କଷ୍ଟ କରିବା କଥା ନିଜ ପାଇଁ। ଆଜ୍ଞା, ଆଜ୍ଞା। ବହୁତ ଭଲ ଲାଗିଲା, ସତରେ ବଢ଼ିଆ ଲାଗିଲା। ଯଦି ମୋତେ କହିବେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଚତୁର୍ଥ ପ୍ରଶ୍ନ, ହଁ, କୁହନ୍ତୁ। ଚତୁର୍ଥ ଥାକ ପାଇଁ ହଁ, ପଚାରନ୍ତୁ। ପଚାରିବି? ହଁ, ହଁ। ଅତି ସୁନ୍ଦର। ଇଏ ଚତୁର୍ଥ ପ୍ରଶ୍ନ ମନ ଦେଇକି ଶୁଣିବେ। ପ୍ରଶ୍ନ ହେଉଛି, ମା ଗର୍ଭରେ 12 ମାସ ରହି କେଉଁ ମହାପୁରୁଷ ଜନ୍ମ ହୋଇଥିଲେ? ଅପସନ୍ ହେଉଛି ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ, ତୁଳସୀ ଦାସ, ଗୋରେଖ ଦାସ, ଭୀମ ଭୋଇ। ଆପଣଙ୍କ ସମୟ ଆରମ୍ଭ ହେଲା। ଆଉ ଥରେ କହିଦେଉଛି ପ୍ରଶ୍ନ। ମା ଗର୍ଭରେ 12 ମାସ ରହି କେଉଁ ମହାପୁରୁଷ ଜନ୍ମ ହୋଇଥିଲେ? ଅପସନ୍ ହେଉଛି ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ, ତୁଳସୀ ଦାସ, ଗୋରେଖ ଦାସ, ଭୀମ ଭୋଇ। ତୁଳସୀ ଦାସ। ଆପଣ କହିଲେ ତୁଳସୀ ଦାସ। ଯଦି କହିବେ ମୁଁ ଗଣ୍ଠି ପକେଇବି, ଚାହିଁଲେ ଉତ୍ତର ବଦଳି ପାରିବେ। ହଁ, ଗଣ୍ଠି ପକେଇବି? ହଉ, ଗଣ୍ଠି ପଡ଼ିଯାଇଛି, ଆଉ ଆମେ ବଦଳେଇ ପାରିବାନି, ଗଣ୍ଠି ଫିଟିବ ନାହିଁ। ପଢିଛି ତୁ। ଆଚ୍ଛା, ଏଇଟା ପଢ଼ିଛନ୍ତି, ତାମାନେ ଆପଣଙ୍କୁ ଲାଗୁଛି ଆପଣ ସଠିକ ଉତ୍ତର ଦେଇଛନ୍ତି। ଯଦି ସଠିକ, ଗୋଟିଏ ଥାକ ଦୂରରେ ରହିବେ ବେଦବ୍ୟାସର ଉପାଧିଠୁ। ଆଉ ଯଦି ଭୁଲ, ନିୟମ ଅନୁଯାୟୀ କ'ଣ ଲାଗୁଛି କିରଣ ବାଳା ମ୍ୟାଡ଼ାମ୍, ଆପଣଙ୍କ ପାଖକୁ ଆସିବ? ସଠିକ୍ ଲାଗୁଛି। ଆପଣଙ୍କୁ ସଠିକ ଲାଗୁଛି? ହଉ, ଆପଣ କହିଲେ ତୁଳସୀ ଦାସ। ତୁଳସୀ ଦାସ ହେଉଛି ଆଶାରାଣୀ ମ୍ୟାଡ଼ାମ୍। ଜୟନ୍ତୀ ମ୍ୟାଡ଼ାମ୍ ହସୁଛନ୍ତି। ମୋର ଅଳ୍ପ ବେଶୀରେ ଟିକେ ଦେଖାଯାଏ, ଆପଣ ଯେତେବେଳେ ପ୍ରଶ୍ନଟି ଆସିଲା ଆପଣଙ୍କ ମୁଖରୁ ମୁଁ ଜାଣିପାରିଲି ଯେ ଆପଣ ବୋଧେ ଉତ୍ତର ଜାଣିଛନ୍ତି। ଆପଣ ଗୋଟେ କ'ଣ ଗୋଟେ ଏମିତି ଗୋଟେ କ'ଣ ଗୋଟେ କଲେ, ଠିକ୍ ତ? ମତେ ବି ଠିକ ଲାଗୁଛି। ଆପଣଙ୍କୁ ବି ଠିକ୍ ଲାଗୁଛି। ଆଜ୍ଞା। ଯେହେତୁ ଆପଣ ତୁଳସୀ ଦାସ ସମସ୍ତେ କହୁଛନ୍ତି ସଠିକ୍, କିନ୍ତୁ ଆଶାରାଣୀ ମ୍ୟାଡ଼ାମ୍ ଇଏ ସଠିକ୍ ଉତ୍ତର। ବହୁତ ବଢ଼ିଆ, ବହୁତ ବହୁତ ଅଭିନନ୍ଦନ। କ'ଣ ହେଇଛି? କ'ଣ ହେଇଛି? ଏତେ ଖୁସି? ଖୁସି ଆଉ ଏତେ ଆଉ କହିପାରିବେ ନାହିଁ। ମନ ଭଲ ଅଛି? ଭଲ ଅଛି। ପୁରା ଭଲ।
आपको सबବେଳେ देखिए ଭଲ। आम मन भल हो जाइए ମୋର ସବୁବେଳେ ଭଲ जना पड़ जाଉଛି किए बेसी खुशी हेबे एठु जो ଆମର ସମସ୍ତେ ଖୁସି ମୋ ଝିଅ ମାନେ ମୋ ପୁଅ ମାନେ ମୋ ସ୍ୱାମୀ ସମସ୍ତେ ଖୁସି ଗୋଟେ ଛୋଟିଆ ନାତି କହିଲା ତୁ ଯା ଘିନିକି ଆସିବୁ ମୁଁ କ'ଣ ଆଣିବି ନା ଯା ଦେବେ ଆଣିବୁ ହଉ ତାମାନେ ଆପଣ ନାତି ପାଇଁ ଆସିଛନ୍ତି ନା ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ସମସ୍ତେ ଖୁସି ବହୁତ ଦିନର ମୋର ଅଭିଳାଷ ବହୁତ ଦିନ ଆସିବେ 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 ବୋଲି ଆସିପାରିନଥିଲି ଚାଲନ୍ତୁ ସତରେ ଏ ମଞ୍ଚ ନିଆରା ବହୁତ ଜଣଙ୍କ ମନ ରହିଛି ଏଇଠିକି ଆସିବୁ ଠିକ୍ ସେଇଭଳିଆ ସେଇ ମନରେ ଏଇଠି ଆଶାରାଣୀ ମ୍ୟାଡ଼ାମ୍ ଆସିଲେ ଯେଉଁ ସ୍ଥିତିରେ ବର୍ତ୍ତମାନ ଅଛନ୍ତି ଗୋଟିଏ ପ୍ରଶ୍ନ ଦୂରରେ ବେଦବ୍ୟାସ ଉପାଧିଠୁ ତାଙ୍କ ମୁଖରେ ଯେଉଁ ଏକ୍ସପ୍ରେସନ୍ ଆସୁଛି ସିଏ କହିଦେଉଛି ସବୁ କଥାଟିଏ ଆମକୁ ବି ବହୁତ ଭଲ ଲାଗୁଛି ଚାଲନ୍ତୁ ଏଇ ପ୍ରଶ୍ନକୁ ନେଇ ପ୍ରଥମେ ମୁଁ ମହାଗୁରୁଙ୍କ ପାଖକୁ ଯିବି ତାପରେ ପଞ୍ଚମ ପ୍ରଶ୍ନ ବେଦବ୍ୟାସର ଉପାଧିର ପ୍ରଶ୍ନ ନେଇ ମୁଁ ଆପଣଙ୍କ ପାଖକୁ ଆସିବି କ'ଣ କହିବେ ମହାଗୁରୁ ସନ୍ଥ ତୁଳସୀ ବାବାଙ୍କର ଗୋଟେ ପଦ ଗାଉଛି ବିନୁ ପଦେ ଚଲଇ ସୁନାଇ ବିନୁ କାନା कर बिनु करम करई विधि नाना कौन बाजा बजेबो कि ନାଇଁ ନାଇଁ एमती बाजा रख दउछ ନାଇଁ ମୋ ଜାଗାଟା ତ ହାତ ଯାଏ ବେଳେ स्वरटा केमन लागुची ବଢିଆ ଲାଗୁଛି आनन रहित सकल रस भोगी बिनु बानी बकता सो बड़ा जोगी तुलसीदास 12 मास माँ पेटर रही जन्म हेले एमती हतभाग्य जन्म हेले गोटे दासी हाथ में बढ़िया पड़ा से दासीटीर ना थिला चुनिया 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 दासी एवं शेष यही तुलसीदास बापा माँ छेउंड हवा पर चुनिया दासी भी चलीगला कहीं नाहंती संसार बचाई सहारा दवाई बेसहारा हो गला परे जिसका कोई नहीं उसका खुदा है यारो ए न्याय रे तुलसीदास को भगवान राम स्वयं नहीं गले निज पाखु देख जे कि भगवान रामंकर दर्शन पाइथिले माँ पार्वती निजे जहाँ को खाइबा को देइचंती ये सही संत तुलसीदास अरे दैव दैव अधीन रे मो जन्म किंतु मो कर्मटा मो अधीन रे कर्ण एक कथा कहिथिले निजे दैवायत कूले जन्म मदाय च पौरुषम जन्मटा कौटी है कौ कूल बापा अच्छी माँ अच्छी मु केमती जन्म होती कौ दासी हाथ में बढ़ी ए कथार किसी मूल्य ना मु कर्म जमती करी मो फल सेमती थुआ तुलसी बाबा निर्मल हृदय सब आ गोटे पद कही ना निर्मल मन जन सो मोहि पाव मोहि कपट छल छिद्र न भाव यही संत तुलसीदास जे कि माँ पेटरे 12 मास रहिबा परे जन्म होइतिले भगवान श्रीरामंकर परम भक्त थिले बजरंगबाली हनुमान को मध्य जे दर्शन करिथिले ये होचंती सेही तुलसीदास एक कथा संपूर्ण बहुत बहुत धन्यवाद महागुरु अति सुंदर भाव कथाटा आम समस्त को बुझेले सुजोग वर्तमान 4टी थाक पहुंची जाइछन्ती आशाराणी मैडम गोटे प्रश्न दूर रे वर्तमान वेदव्यासर उपाधिठू आम ए प्रश्न पचारिबा किंतु वर्तमान समय हो जाइए गोटे ब्रेक रो केई कुआडे जांतु नहीं वेदव्यासर उपाधि आज पाउचंती ना नहीं जानिबा नहीं जिबा छुट्टिया ब्रेक ब्रेक पर मु पुणी थर आपण समस्त को स्वागत जनाऊँगी धर्मर हब जय अधर्मर हब विनाश नाटी जार वेदव्यास ब्रेक पूर्व आम देखिलु 4टी थाक पहुंची जाइछन्ती आशाराणी मैडम आ मनौणा टिके रही वर्तमान जयंती मैडम ता सहित किरण बाला मैडम जयंती मैडम टिके मनौणा नहीं से पाइले बहुत खुशी हेबी आपण खुशी हेबे आज्ञा किरण बाला मैडम जेजेमा पाइले आम समस्त खुशी हबो अरे वाह जेजेमा पाइले संपर्क तैयारी करछन बहुत बढ़िया बहुत सुंदर जदि मते वर्तमान आशाराणी मैडम कहिबे सेही जो 15 वर्षर छुआटे भितरे रहिछि ताकू सामना रे सब बेले रखी जदि मते कहिबे मु पंचम प्रश्न पचारन वेदव्यासर उपाधिर प्रश्न नहीं कि आसीबी पचारिबी पचारन एई प्रश्न एलईडी स्क्रीन रे गोटे छबिटे देखा जिवो तापरे मु प्रश्न पचारिबी एलईडी स्क्रीन रे देखा जाउथबा एई चित्र ओडिशार एक प्रसिद्ध यात्रार
ତାର ନାମ କ'ଣ? ଅପସନ୍ ହେଉଛି ହିଙ୍ଗୁଳା ଯାତ୍ରା, ଠାକୁରାଣୀ ଯାତ୍ରା, ଉଡ଼ା ଯାତ୍ରା, ତାରିଣୀ ଯାତ୍ରା। ଆପଣଙ୍କ ସମୟ ଆରମ୍ଭ ହେଲା। ହିଙ୍ଗୁଳା ଯାତ୍ରା, ଠାକୁରାଣୀ ଯାତ୍ରା, ଉଡ଼ା ଯାତ୍ରା, ତାରିଣୀ ଯାତ୍ରା। ଏଲ୍ଇଡି ସ୍କ୍ରିନ୍ରେ ଦେଖାଯାଉଥିବା ଏହି ଚିତ୍ର ଓଡ଼ିଶାର ଏକ ପ୍ରସିଦ୍ଧ ଯାତ୍ରାର ତାର ନାମ କ'ଣ? ତାରିଣୀ ଯାତ୍ରା। ଆପଣ କହିଲେ ତାରିଣୀ ଯାତ୍ରା। ସମୟ ଅଳ୍ପ ଅଛି, ଯଦି ଚାହିଁବେ ମୁଁ ଗଣ୍ଠି ପକେଇବି, ବଦଳେଇ ପାରିବେ। ତାରିଣୀ ଯାତ୍ରା। ଗଣ୍ଠି ପଡ଼ିଗଲା ତାରିଣୀ ଯାତ୍ରାରେ। ଯଦି ଠିକ୍, ବେଦବ୍ୟାସର ଉପାଧି ଆପଣ ଏଠୁ ନେଇକି ଯିବେ। ଯଦି ଭୁଲ, ଏ ପ୍ରଶ୍ନ ବର୍ତ୍ତମାନ ଚାଲିଯିବ କିରଣ ବାଳା ମ୍ୟାଡ଼ାମଙ୍କ ପାଖକୁ। ଆପଣ କହିଲେ ତାରିଣୀ ଯାତ୍ରା। ତାରିଣୀ ଯାତ୍ରା ହେଉଛି ଆଶାରାଣୀ ମ୍ୟାଡ଼ାମ ଭୁଲ ଉତ୍ତର। ନିୟମ ଅନୁଯାୟୀ ଆପଣଙ୍କ ଦୁଇଟି ଭୁଲ ହେଇଯାଇଛି, କିନ୍ତୁ ଏହି ପ୍ରଶ୍ନରେ ଆମେ ଯିବା କିରଣ ବାଳା ମ୍ୟାଡ଼ାମ ଆପଣଙ୍କ ପାଖକୁ। ଭାବି ଚିନ୍ତିକି ଉତ୍ତର ଦେବେ। ପ୍ରଶ୍ନ ପୁଣି ଥରେ, ଏଲ୍ଇଡି ସ୍କ୍ରିନ୍ରେ ଦେଖାଯାଉଥିବା ଚିତ୍ର ଓଡ଼ିଶାର ଏକ ପ୍ରସିଦ୍ଧ ଯାତ୍ରାର ତାର ନାମ କ'ଣ? ଗୋଟିଏ ଅପସନ୍ କଟିଯାଇଛି ମ୍ୟାଡ଼ାମଙ୍କର, ଆଶାରାଣୀ ମ୍ୟାଡ଼ାମଙ୍କର। ତିନୋଟି ଅପସନ୍ ରହିଲା, ହିଙ୍ଗୁଳା ଯାତ୍ରା, ଠାକୁରାଣୀ ଯାତ୍ରା, ଉଡ଼ା ଯାତ୍ରା। ଗୋଟିଏ ଉତ୍ତର କହିବେ, ଭାବି ଚିନ୍ତିକି କହିବେ। ହିଙ୍ଗୁଳା ଯାତ୍ରା। ଆପଣ କହିଲେ ହିଙ୍ଗୁଳା ଯାତ୍ରା। ଗଣ୍ଠି ପଡ଼ିଗଲା। ଯଦି ଉତ୍ତର ଠିକ୍, ଗଣ୍ଠି ଫିଟିବ। ଯଦି ଉତ୍ତର ଭୁଲ, ଏ ପ୍ରଶ୍ନ ଆସି ତ ଯିବ ଜୟନ୍ତୀ ମ୍ୟାଡ଼ାମଙ୍କ ପାଖକୁ, କିନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ବି ଏ ଦ୍ୱିତୀୟ ଭୁଲ ହେଇଯିବ। ଦୁଇ ଜଣଙ୍କର ଯେତେବେଳେ ଦୁଇଟି ଭୁଲ ହେଇଯାଏ, ଆମକୁ ସେଇ ପ୍ରଶ୍ନ ପରେ ଖେଳଟିକୁ ସେଇଠି ହିଁ ରଖିବାକୁ ପଡ଼ିବ। ଆପଣ କହିଲେ ହିଙ୍ଗୁଳା ଯାତ୍ରା। ଯଦି ଠିକ୍, ଆପଣ ଆଉ ଗୋଟେ ଥାକ ପହଞ୍ଚିବେ। ହିଙ୍ଗୁଳା ଯାତ୍ରା ହେଉଛି କିରଣ ବାଳା ମ୍ୟାଡ଼ାମ, କଷ୍ଟରେ କହିବାକୁ ପଡ଼ୁଛି, ଭୁଲ ଉତ୍ତର। ନିୟମ ଅନୁଯାୟୀ ବର୍ତ୍ତମାନ ଏ ପ୍ରଶ୍ନ ଜୟନ୍ତୀ ମ୍ୟାଡ଼ାମ, ଦୁଇଟି ଅପସନ୍ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ରହିଲା। ଦୁଇଟି ଅପସନ୍ କଟିଯାଇଛି। ଦୁଇଟି ଅପସନ୍, ଗୋଟେ ହେଉଛି ଠାକୁରାଣୀ ଯାତ୍ରା, ଆଉ ଗୋଟେ ହେଉଛି ଉଡ଼ା ଯାତ୍ରା। ପ୍ରଶ୍ନ ଆଉ ଥରେ, ଏଲ୍ଇଡି ସ୍କ୍ରିନ୍ରେ ଦେଖାଯାଉଥିବା ଚିତ୍ର ଓଡ଼ିଶାର ଏକ ପ୍ରସିଦ୍ଧ ଯାତ୍ରାର ତାର ନାମ କ'ଣ? ଠାକୁରାଣୀ ଯାତ୍ରା, ଉଡ଼ା ଯାତ୍ରା। ଠାକୁରାଣୀ ଯାତ୍ରା। ଗଣ୍ଠି ପଡ଼ିଗଲା। ଯଦି ଆପଣଙ୍କ ଉତ୍ତର ଠିକ୍, ଆପଣ ଦୁଇଟି ଥାକ ପହଞ୍ଚିବେ, କିନ୍ତୁ ଆଉ ଆଗକୁ ଆମେ ଯାଇପାରିବା ନାହିଁ, କାରଣ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ କମ୍ ସେ କମ୍ ଆଉ ଜଣେ ପ୍ରତିଯୋଗୀ ରହିବା ନିହାତି ଦରକାର, ଯେହେତୁ ଉଭୟଙ୍କର ଦୁଇଟି ଭୁଲ ହେଇସାରିଛି। ଯଦି ଆପଣଙ୍କର ବି ଭୁଲ ହେଇଯିବ ତ ବିଦାୟ ନେବା। ଆପଣ କହିଲେ ଠାକୁରାଣୀ ଯାତ୍ରା। ଯଦି କହିଥାନ୍ତେ ଉଡ଼ା ଯାତ୍ରା, ଉଡ଼ା ଯାତ୍ରା ହେଉଛି ଜୟନ୍ତୀ ମ୍ୟାଡ଼ାମ, ଜୟନ୍ତୀ ମ୍ୟାଡ଼ାମ ଭୁଲ ଉତ୍ତର। କୋଉଟା ଭୁଲ? ଠାକୁରାଣୀ ଯାତ୍ରା ଭୁଲ ନା ଉଡ଼ା ଯାତ୍ରା ଭୁଲ? ଠାକୁରାଣୀ ଯାତ୍ରା ହେଉଛି ଠିକ୍ ଉତ୍ତର। ବହୁତ ବହୁତ ଅଭିନନ୍ଦନ ଆପଣଙ୍କୁ, ଯେହେତୁ ଶେଷ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ, କାରଣ ଉଭୟଙ୍କର ଦୁଇ ଥର ଭୁଲ ହେଇସାରିଛି, ତ ଆପଣ ଦୁଇଟି ଥାକରେ ଆପଣ ଏଠୁ ବିଦାୟ ନେବାକୁ ପଡ଼ିବ। ଆମେ ନିୟମରେ ବନ୍ଧା। ମୋତେ ଲାଗୁଛି କଷ୍ଟ ହେବ ନାହିଁ, ଯେତିକି ସମୟ ରହିଲେ ଭଲ ଲାଗିଥିବ। ଆଜ୍ଞା। ମନ ଉଣା ନାହିଁ ତ? ନାଇଁ। କ'ଣ କହିବେ କହୁନାହାନ୍ତି? ପିଲାବେଳୁ ତ ବାପା ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ବିଷୟରେ ବହୁତ କହନ୍ତି, ତାଙ୍କ ପାଖରୁ ଯେତିକି ଶୁଣିଛି। ଆଉ ଯେତେ ବି ରିଏଲିଟି ଶୋ ଦିଏ, କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆନ୍ସର୍ ଗେମ୍ ମାନେ ଯେତେ ଦିଏ, ବୋଉ ସବୁବେଳେ କହେ ତୁ ଯାଉନୁ, କିନ୍ତୁ ମୋତେ ସେ ସୁଯୋଗ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଭଗବାନ ବୋଧେ ଦେଇନଥିଲେ। ଆଜି ସେଇ ସୁଯୋଗଟି ମିଳିଛି, ମୁଁ ସେତିକିରେ ବି ବହୁତ ଖୁସି। ନିୟମ ଅନୁଯାୟୀ ଆମେ ଯାଉଛେ, କିନ୍ତୁ ଆପଣ ଦୁଇଟି ଥାକ ପହଞ୍ଚିଛନ୍ତି, ଆଉ ସୁଯୋଗ ବି ଆପଣଙ୍କ ପାଖରେ, ତ ସେଇ ସୁଯୋଗରୁ ହିଁ ଆପଣ ଯାଉଛନ୍ତି, ମନ ଉଣା କରିବାର ନାହିଁ। ମୁଁ ବର୍ତ୍ତମାନ ଅନୁରୋଧ କରିବି, ଯେହେତୁ ନିୟମରେ ବନ୍ଧା ସମସ୍ତଙ୍କୁ ବିଦାୟ ନେବାକୁ ପଡ଼ିବ, ଆପଣ ତିନି ଜଣଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରିବି ମଝିକୁ ଆସିବା ପାଇଁ। ମୁଁ ମହାଗୁରୁଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରିବି ମଝିକୁ ଆସିବା ପାଇଁ। ବହୁତ ଭଲ ଲାଗିଲା, ଆପଣମାନେ ଜାଣିଛନ୍ତି ଆମକୁ ନିୟମ ମାନିବାକୁ ପଡ଼ିବ, ପାଳିବାକୁ ପଡ଼ିବ। ଏଇ ପ୍ରଶ୍ନ ବିଷୟରେ ଟିକେ ମୁଁ ଅନୁରୋଧ କରିବି ମହାଗୁରୁଙ୍କୁ, ସେ ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ କିଛି କହିବେ, ତାପରେ ଏଇ ଯେଉଁ ପ୍ରଥାଟି ରହିଛି ତାକୁ ଆଗେଇବା। ତିନି ଜଣ ଯାକ ଉତ୍ତର ଠିକ୍ ସେ ସିଏ ବି ଜାଣିକି ଦେଇନାହାନ୍ତି, ଅନୁମାନରେ ଦେଇଛନ୍ତି। ସତନାମା
ଜାଣିକି ଦେଇନା ये ଠାକୁରାଣୀ ଯାତ୍ରା ବୋଲି ଜାଣିନା କେହି 3 ଜଣ ଯାକ ଜାଣିନାହାନ୍ତି ये ଠାକୁର ବ୍ରହ୍ମପୁର କେବେ ଯାଇଛନ୍ତି ବ୍ରହ୍ମପୁରର ପ୍ରସିଦ୍ଧ ଯାତ୍ରା ହଉଛି ଠାକୁରାଣୀ ଯାତ୍ରା ଆଉ କେବେ ଯଦି ବ୍ରହ୍ମପୁର ଯାଆନ୍ତି ଆପଣ ଦେଖିବେ ବ୍ରହ୍ମପୁର ମାର୍କେଟ ସେଇଠି ସେ ଯାତ୍ରା ହୁଏ ବହୁତ ବଡ଼ ଧରଣର ଯାତ୍ରା ହୁଏ ହଁ ଖାଲି ସେତିକି ନୁହଁ ବ୍ରହ୍ମପୁର ପଶିଲା ବେଳକୁ ବି ସେଇଠୁ ଯେତେବେଳେ ଠାକୁରାଣୀ ଯାତ୍ରା ହବ ନା ଭାଇ ବ୍ରହ୍ମପୁର ମାଟିରେ ଆପଣ ଚାଲିପାରିବେନି ଏତେ ଭିଡ଼ ଏତେ ଲୋକ ବ୍ରହ୍ମପୁରର ଯେ ମାଟି ହେଉଛି ପବିତ୍ର ମାଟି ତା ଗୋଡ଼ି ମାଟି ଆଦିକି ସମସ୍ତେ ହେଉଛନ୍ତି ଜଣେ ଜଣେ କଳାକାର ବ୍ରହ୍ମପୁର ହେଉଛି ପୂଜ୍ୟ ମାଟି ନମସ୍ୟ ମାଟି ହେଉଛି ବ୍ରହ୍ମପୁରର ମାଟି ଯାହା ହଉନା କାହିଁକି ଇଏ ହେଲା ଠାକୁରାଣୀ ଯାତ୍ରା ବ୍ରହ୍ମପୁରରେ ଏ ଯାତ୍ରା ହେଉଛି ପ୍ରସିଦ୍ଧ ଯାତ୍ରା ଏହା ସତ୍ୟ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ମହାଗୁରୁ ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ଅନୁରୋଧ କରିବି ଆମ ଆଶାରାଣୀ ମ୍ୟାଡ଼ାମ ପାଇଁ ଏଇ ଓଡ଼ିଆ ଭାଗବତ ପୁସ୍ତକ ଆମ ସିଦ୍ଧାର୍ଥ ପରିବାର ତରଫରୁ ଭେଟି ହିସାବରେ ମୁଁ ବର୍ତ୍ତମାନ ଅନୁରୋଧ କରିବି ପ୍ରଥମେ ଜୟନ୍ତୀ ମ୍ୟାଡ଼ାମକୁ ଇଏ ସିଦ୍ଧାର୍ଥ ପରିବାର ତରଫରୁ ଇଏ ଗୋଟେ ଭେଟି ମହାଗୁରୁଙ୍କ ହାତରୁ ମୁଁ ବର୍ତ୍ତମାନ ମହାଗୁରୁଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରିବି ଆମ କିରଣ ବାଳା ମ୍ୟାଡ଼ାମ ତାଙ୍କୁ ଏଇ ସିଦ୍ଧାର୍ଥ ପରିବାର ତରଫରୁ ଏଇ ଗୋଟେ ଭେଟି ଗୋଟେ ତାଳିଟିଏ ଦେବା ବା ଏଇଟା ଏଇଟା ଆପଣଙ୍କ ଲେଖା ଏଠି ଲେଖା ହେଇଛି ଆଶାରାଣୀ ପ୍ରଧାନ ତମ ଲେଖା ଅକୁହା କଥା ବାଃ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଏଇଥିପାଇଁ ଝିଅ ମୋତେ କହୁଥିଲେ ସେ କ'ଣ କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତାପରେ ଆମେ ଏଇଠୁ ସମସ୍ତେ ମିଶିକି ବିଦାୟ ନା କ'ଣ କହିବେ ହାର ଜିତ୍ ତ ଜୀବନରେ ସବୁବେଳେ ଲାଗି ରହିଥାଏ ମୁଁ ଏଠି ଆସିବାର କାରଣ ହେଉଛି କି ଆପଣଙ୍କୁ ଆଉ ଗୁରୁଜୀଙ୍କୁ ସବୁବେଳେ ଟିଭି ସ୍କ୍ରିନ୍ରେ ଦେଖେ ଆଉ ଘରେ ଯେତେବେଳେ ଦେଖେ ବାପା ମାଆ କହନ୍ତି ହେଉଛି ମୁଁ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଲାଇନ୍କି ଯାଉନୁ ସେଥିପାଇଁ ମୁଁ ହେଉଛି ଆସିଲି ଆଉ ଆପଣଙ୍କୁ ହେଉଛି ପାଖରୁ ଦେଖିକି ଲାଇଭ୍ ଦେଖିକି ବହୁତ ଖୁସି ଲାଗୁଛି ବଢ଼ିଆ କହୁଛ କିନ୍ତୁ ଇଏ ମଞ୍ଚ ନିଆରା ମଞ୍ଚ ସମସ୍ତଙ୍କ ମନ ଭିତରେ ଗୋଟେ ଇଚ୍ଛା ଗୋଟେ ଆଶା ନେଇକି ସମସ୍ତେ ଆସନ୍ତି ଆଉ କାହାର ଆଶା ପୂରଣ ହୁଏ ବେଳେବେଳେ ମନ ଟିକେ ଉଣା ବି ହେଇଯାଏ ଯେତେବେଳେ ଆଶାଟା ପୂରଣ ନ ହେଲେ ଜୟନ୍ତୀ ମ୍ୟାଡ଼ାମଙ୍କ ମୁଖରେ ସେଇ ଫିଲ୍ଟା ମୁଁ ପାଉଛି କିନ୍ତୁ ଝିଅ ଭାରି ସୁନ୍ଦର ଭାବରେ ସେ କହିଲେ ଜିତିବା ହାରିବା ମୁଁ ତ ସବୁବେଳେ କୁହେ ଆଜ୍ଞା ଆମେ ଜିତିବା ନହେଲେ ଶିଖିବା ହାରିବା ନାହିଁ ମନ ଭିତରେ ଯେଉଁଥିଲେ ହାରିଗଲେ ସତରେ ଆମେ ଘରକୁ ଚାଲିଯିବା ଆମେ କାହିଁକି ଯିବା ଆମେ ଜିତିବା ନହେଲେ ଶିଖିବା ସେଇଥିପାଇଁ ଆଗାମୀ ଅଧ୍ୟାୟରେ ପୁଣି ଏଇଠି ଆମେ ଭେଟିବା ଆପଣ ଆସିବେନି ଆସୁନାହାନ୍ତୁ ଏଇଠି ଆଜ୍ଞା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ସ୍ଥାନ ଅପେକ୍ଷାରେ ରହିଛି ମୁଁ ଅଛି ମହାଗୁରୁ ଏଇଠି ଅଛନ୍ତି ଆପଣଙ୍କ ଅପେକ୍ଷାରେ ଆଜି ପାଇଁ ଏତିକି ଧର୍ମର ହବ ଜୟ ଅଧର୍ମର ହବ ବିନାଶ ନାଟି ଯାହାର ବେଦବ୍ୟାସ ରହିଲୁ ନମସ୍କାର